खानपुर महर में भाण ब्लैक ते विकिरो करण खिलाफ़ आबादगारनि जो असिस्टेंट कमिश्नर खानगढ़ जी ऑफिस ॾाढो एहतजाज। अव्हांखे इन हवाले सां ॿुधाईंदो रहां त खानपुर महर में यूरिया भाण ब्लैक ते महांगो विकिरण खिलाफ़ शाहपुर महर समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि सां तालुक़ रखंदड़ आबादगारनि जन में हाफ़िज़ नसरुल्लाह गबोल, मोहम्मद नवाज़ गबोल, जमील महर, हिदायतुल्लाह महर, अमीन गडानी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में असिस्टेंट कमिश्नर खानगढ़ जी ऑफिस ॾाढो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरनि जे हथनि में प्ले कार्ड हुआ जंहिं ते भाण डीलरनि ऐं वापारियुनि ऐं सरकारी कमनि खिलाफ़ नारा लिखियल हुआ। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त खानपुर महर में यूरिया भाण ऐं DAP भाण सरकारी अघ ते न पियो मिले। आबादगारनि खे भाण ॿीणी अघ ते विकिरो कयो पियो वञे। हिननि चयो त भाण सरकारी अघ ते विकिरो कयो वञे, ॿी सूरत में सख़्तु एहतजाज कयो वेंदो। जी सचिन कपूर, इबरत न्यूज़, खानपुर महर।